नमस्कार प्रणाम भाई लोग। का हाल चाल बा? ठीक ठाक बारा लो। देश के जनता आज तक ना जान पैलक जे आखिर अपने देश में नोटबंदी करे के फैसला काहे लियल गयल। नोटबंदी से आखिर देश के का फायदा भइल आ एकर जवाब आखिर दी के 2014 के चुनाव में जब नरेंद्र मोदी प्रचार करे अइले तो जगह जगह घूम के खाली काला धन के प्रचार कैले जे विदेश में रखल काला धन जब वापस आ जाई तो सब केहू के खाता में 15-15 लाख रुपया भेज दिहल जाई। आज जनता इनका झांसा में आइयो गयल, वोट दे दे के आ सरकारों में लिया दिलक, लेकिन आज तक उ ना काला धन आयल आ ना नोटबंदी काहे लागू भयल देश के जवाब मिलल। आज ये बात हमरा काहे कहे के पड़ता, काहे कि हमारा बिहार में विधानसभा चुनाव नजदीक आ गल बा। सारा पार्टी अपन जोर आजमाइश करतिया। वही में एगो सबसे बड़का झूठा नेता प्रशांत किशोर चुनावी मैदान में कूद गल बा आ कूद के खाली करप्शन भ्रष्टाचार के बात बतियावता। उहे करप्शन भ्रष्टाचार के मुद्दा उठा के रामलीला मैदान में अन्ना हजारे के बैठा के भाजपा सत्ता में आयल आ ओकरा बाद नोटबंदी क के सारा राजनीतिक पार्टी के कमर तोड़ दिलक। नोटबंदी खाली राजनीतिक द्वेष के कारण भइल रहल, उसे जनता के ना कोनो नुकसान रहल आ ना कोनो फायदा, लेकिन फिर भी सरकार नोटबंदी कैलक। सरकार के कम से कम समझे के चाहिए जे जनता देश के इतना मूर्ख नहीं खे जे तहार बात हमेशा जौन बा मानी। आज स्थिति उहे आ गल बा अपने देश के। अब बिहार में वही न प्रशांत किशोर झूठा माने एह सदी के सबसे झूठा ये आदमी बावे, जाके घूम घूम के एयर कंडीशन गाड़ी में घूमता, वैनिटी वैन लेके साथे चलता प्रचार करे, और ना तो कहता जे हम 2.5 साल से मेहनत करतानी, गांव गांव घूमतानी, लोगन के बीच जातानी। तो आखिर ये रुपया आवत कहां से बा तोरा लगे प्रचार करे खातिर? ई जनता के बतैलीस। इतना बहरूपिया ई नेता बा प्रशांत किशोर जेकरा झूठ बोले के कोनो हद्दे नहीं खे। माने एगो तनी लाज शरम वाला आदमी रहेला तो उ तनी सोचेला कुछ कहत समय, लेकिन प्रशांत किशोर एकदम लाज शरम हइये नहीं खे। ई सब अपन बेच खैले बा आ अब अपना बिहार में कूद गयल बा। अरविंद केजरीवाल के देख ले हलोनु, अइले दिल्ली के मुख्यमंत्री भइले, ओकरा बाद सत्ता से हटले तो एकदम गायब हो गए बारे। अब उनकर नामो निशान कहीं चर्चा नहीं थे। अब तो सुने में आवता है पंजाब में जाके बैठल बारे, वहां उनकर सरकार बा तो वही गोदी में बैठल बारे। तो ये प्रशांत किशोर के ये झूठ में बिहार अब की बार ना पड़ी। आ प्रशांत किशोर के ऐसा बुरा दशा हुई बिहार से जे अब की बार जब बिहार से पलायन करी हैं तो कबो बिहार में ही लौट के ना आई हैं। तो जनता के मूर्ख बना के ही राजनेता खाली अपन राजनीतिक रोटी सेकल चाहता रहे और कुछ ना। तो भाई लोग, बिहार में विधानसभा चुनाव तो अब हो कहीं आला बा। अपने बुद्धि विवेक से वोट करिए लो, के वोट देवे के बा, अपने लइकन फैकन के विकास देख के वोट दिया लो। आ ये विषय पे का सोचता रहो, कमेंट करके अपन राय जरूर दिया लो। वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करिए लो, शेयर करिए लो, साथ में चैनल के सब्सक्राइब जरूर करिए लो। तो बोलो बिहार की जय।